सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुहर्रम आज हे, बाकि न निकालल जायत तजिया के जुलूस। 1 सितम्बर से अनलॉक 4 लागू होयत, जेकरा लेल गृह विभाग गाइडलाइन जारी कयलक हे। 30 सितम्बर तक स्कूल कॉलेज बंद रहत। 21 सितम्बर से राजनीतिक, धार्मिक आउ सामाजिक कार्यक्रम के अनुमति देल गेल हे, बाकि ई कार्यक्रम में 100 से बेसी अदमी शामिल न हो सकऽ हथन। नियमित रेल सेवा आउ अंतरराष्ट्रीय उड़ान बंद रहत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल झांसी में कृषि विश्वविद्यालय के कैलन उद्घाटन। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 35,19,149 तक पहुंच गेलक। अबले 63,00,313 आदमी के कोरोना से मौत होलक हे, त 26,95,497 आदमी कोरोना से ठीक भी होलका हे। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,32,935 तक पहुंच गेलक। अबले 679 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहीं 1,15,074 आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। सांसद साक्षी महाराज के गिरिडीह जिला प्रशासन क्वारंटीन में भेज देलक। आईआईटी खड़गपुर के शोधकर्ता सभे ऐसन सुई बनौलन हे, जेकरा देला पर कोई तरह के दर्द महसूस न होए। आईआईटी इंदौर में लइकन सभे संस्कृत में पढ़तन गणित और विज्ञान के पढ़ाई। बिहार में तेजस्वी यादव और कन्हैया एक मंच साझा कर सकऽ हथन। भारत पाकिस्तान सीमा पर 20 फुट लमहर सुरंग भेटायल। इस्लामपुर नटेसर रेल खंड पर ट्रेन के परिचालन के अनुमति भेटा गेलक हे। 1 सितंबर से बिहार में नियोजित शिक्षक सभे के भेटायत ईपीएफ के सुविधा। बिहार विधानसभा चुनाव में अनुमानित 1 लाख गाड़ी के जरूरत होय। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,50,40,371 तक पहुंच गेलक। अबले 8,43,727 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहीं 1,73,91,755 आदमी कोरोना के मात भी देलका है। कोरोना के विफलता के लेके इंग्लैंड के ट्रेफलर स्क्वायर पर 10,000 से बेसी लोग कैलन विरोध प्रदर्शन। रूस कोरोना के दूसरा वैक्सीन भी तैयार कर लेलक हे। चीन के बीजिंग शहर में स्कूल खोल देवल गए। रूस में चीन के साथे होवे वाला युद्धाभ्यास में भारत भाग न लेता। चीन डोकलाम भी बना रहा है मिसाइल बेस। स्वीडन में एगो धार्मिक ग्रंथ के जरावे पर भड़कल दंगा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के तत्वावधान में कल आयोजित कैल गेल ऑनलाइन कवि गोष्ठी। मुख्यमंत्री नीतीश कुमार गंगा उद्भव योजना कार्य के कैलन हवाई सर्वेक्षण। डुमरिया प्रखंड के मैगरा थाना स्थित हरनी गांव में नक्सली 3 आदमी के गोली मार देलन, जेकरा में 2 आदमी के घटनास्थल पर मौत हो गई, एगो घायल है। नवादा जिला के रजौली अनुमंडल के अमवा गांव के सेवानिवृत्त शिक्षक, प्रगतिशील किसान, कुशल नाट्यकर्मी, पर्यावरण संरक्षक, प्रखर वक्ता मुनि सिंह मुकुल और मार साहब के देहांत हो गया। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड और पाकिस्तान के बीच पहिलका T20 match वर्षा के भेंट चढ़ गया। आईपीएल में चेन्नई के लगल झटका, सुरेश रैना चेन्नई के तरफ से ना खेल पौतन, वो अपन देश लौट आयल है। पहिल बेर देश में अलगे-अलगे 11 जगह से देल गेल ऑनलाइन खेल पुरस्कार। ऑस्ट्रेलियाई क्रिकेटर पसेना के इस्तेमाल न कर पौतन। और जहां तक मौसम के सवाल है, देश के कैकन हिस्सा में बेसी पानी होवे से जनजीवन अस्त व्यस्त है।